27 केस ख़ारिज कंदे ज़ेन शाह के फौरी तौर आज़ाद करण जो हुक्म ॾींदे 6 केसनि जा तफ़सील 28 सेप्टेम्बर ताईं तलब करे वरिता आहिनि। सिंध हाई कोर्ट में बहरिया टाउन वाक़े जा 33 केस कॉम्परसन मथां दाख़िल करण ख़िलाफ़ दरख़्वास्त ते ॿुधणी थी। ॿुधणी दौरान जस्टिस के आगा चयो त 27 केस ख़त्म करे 2 ॾींहनि में दहशतगर्दी टोड़ अदालत में रिपोर्ट पेश कई वञे। इन हवाले सां ॻाल्हाइण लाइ असां राब्तो कयो आहे। रसूल बख्श ख़ासकली साहब अवामी तहरीक जा सदर आहिनि, असां सां ॻाल्हाइण ते मौजूद आहिनि। साईं वॾी महिरबानी अवां जी, अवां वक़्तु ॾिनो सिंध टीवी न्यूज़ खे। सभ खां पहिरियां इहो ॿुधाइजो त सिंध हाई कोर्ट पारां 33 मां 27 केस ख़ारिज कया विया आहिनि। इन हवाले सां छा चवंदा अवां? सम्झां थो त हीअ हक़ीक़त में जेके बि एफआईआर कटियूं वयूं आहिनि इहे सभु ग़लति आहिनि, पर तंहिं हूंदे बि हाई कोर्ट जेको फ़ैसिलो कयो आहे असीं उन जी आज्ञा था करियूं। ऐं हिकिड़े केस मंझि हिकिड़ी एफआईआर कटबी आहे, तंहिं करे असीं सम्झूं था त इहो फ़ैसिलो सही आहे। ऐं हाणे वरी बि ही कूड़ा केस असां ते कया विया आहिनि, तंहिं करे उन मंझां बि असीं कोर्टनि खे गुज़ारिश कंदासीं त असांखे उन मंझां आज़ादी हासिल कई वञे। सर, इहो फरमाइजो त सिंध एक्शन कमेटी पारां धारियुनि जी आबादकारी ऐं सिंध दुश्मन मनसूबनि ख़िलाफ़ चौथे मरहले जो ऐलान बि कयो वियो आहे। इन सिलसिले में क़ौमी अवामी तहरीक जेका है उन पारां कहिड़ा लाहे अमल जेके आहे उहो तय कयो वियो आहे, इन हवाले सां आगाह कजो। कल्ह अवामी तहरीक बि एक्शन कमेटी मंझि मौजूदु हुई ऐं उन में जेके फ़ैसिला कया अथऊं उहो गॾिजी फ़ैसिला कया अथऊं ऐं उहो फ़ैसिलो 6 जून वारे धरणे खां पोइ असांजा मुसलसल जेके रैलियूं अची कढूं पिया ऐं राब्ता रखूं पिया, सॼी सिंध में वञूं पिया। 3 अॻु में डिवीज़न में वियासीं, 4हीं डिवीज़न में, हाणे पिया सखर डिवीज़न में वञूं, उन खां पोइ लाड़काने डिवीज़न, पोइ हैदराबाद ऐं पोइ दिसंबर में असीं कराची में ईंदासीं। ऐं एक्शन कमेटी फ़ैसिलो कयो आहे त बहरिया DHA कमांडर सिटी ऐं ॿियो त धारियुनि जी जेकी आबादकारी वधंदी वञे ऐं उते अफ़गानिस्तान में जेकी तालिबान हुकूमत आई आहे उन खां पोइ बि जेके अफ़गानी अचनि पिया उहे सिंध में ईंदा, तंहिं करे सिंध में धारियां वधीक थी वेंदा ऐं सिंधी माण्हू अक़लियत में तब्दील थी वेंदो ऐं सिंध जे वजूद खे ख़तरो आहे। उन लाइ असीं पंहिंजी जदोजहद जारी रखूं पिया ऐं जारी रखंदासीं। रसूल बख्श ख़ासकली साहब, इहो ॿुधाइजो त बहरिया विगोड़नि में अवामी तहरीक ते केतिरा केस दाख़िल हुआ ऐं अवामी तहरीक जा केतिरा कारकुन जेल में हुआ? असांजो नायब सदर ऐं सजाद अहमद चांडे साहब ते केस दाख़िल कयो ऐं ॿियनि ते केस दाख़िल कोन थिया हुआ ऐं न को असांजे कंहिं कारकुन जी गिरफ़्तारी थी हुई। तंहिं करे असांजे हिकिड़े ई नायब सदर एडवोकेट सजाद अहमद ते केस दाख़िल कयो। रसूल बख्श ख़ासकली साहब, वॾी महिरबानी अवां जी, अवां पंहिंजो टाइम ॾिनो सिंध टीवी न्यूज़ सां ॻाल्हायो। नाज़रीन, बहरिया टाउन विगोड़नि में सिंध हाई कोर्ट बहरिया टाउन वाक़े जे 33 मां 27 केस ख़ारिज कंदे ज़ेन शाह खे फौरी तौर आज़ाद करण जो हुक्म ॾींदे 6 केसनि जा तफ़सील 28 सेप्टेम्बर ताईं तलब करे वरिता आहिनि। सिंध हाई कोर्ट में बहरिया टाउन वाक़े जा 33 केस कॉम्परसन मथां दाख़िल करण ख़िलाफ़ दरख़्वास्त ते ॿुधणी थी। ॿुधणी दौरान जस्टिस के आगा चयो त 27 केस ख़त्म करे 2 ॾींहनि में दहशतगर्दी टोड़ अदालत में रिपोर्ट पेश कई वञे। जेकॾहिं केसनि में को बि माण्हू क़ैद आहे त खेसि आज़ाद कयो वञे। सिंध हाई कोर्ट बहरिया टाउन वाक़े जे 33 मां 27 केस ख़ारिज कंदे ज़ेन शाह खे फौरी तौर आज़ाद करण जो हुक्म ॾींदे 6 केसनि जा तफ़सील 28 सेप्टेम्बर ताईं तलब करे वरिता आहिनि। सिंध हाई कोर्ट में बहरिया टाउन वाक़े जा 33 केस कॉम्परसन मथां दाख़िल करण ख़िलाफ़ दरख़्वास्त ते ॿुधणी थी। ॿुधणी दौरान जस्टिस के आगा चयो त 27 केस ख़त्म करे 2 ॾींहनि में दहशतगर्दी टोड़ अदालत में रिपोर्ट पेश कई वञे। जेकॾहिं केसनि में को बि माण्हू क़ैद आहे त खेसि आज़ाद कयो वञे। बहरिया टाउन वाक़े जा 33 मां 27 केस ख़ारिज कंदे ज़ेन शाह खे फौरी तौर आज़ाद करण जो हुक्म ॾींदे 6 केसनि जा तफ़सील 28 सेप्टेम्बर ताईं तलब करे वरिता आहिनि। सिंध हाई कोर्ट में बहरिया टाउन वाक़े जा 33 केस कॉम्परसन मथां दाख़िल करण ख़िलाफ़ दरख़्वास्त ते ॿुधणी थी। ॿुधणी दौरान जस्टिस के आगा चयो त 27 केस ख़त्म करे 2 ॾींहनि में दहशतगर्दी टोड़ अदालत में रिपोर्ट पेश कई वञे। जेकॾहिं केसनि में को बि माण्हू क़ैद आहे त खेसि आज़ाद कयो वञे। अव्हां खे अपडेट कयूं पिया त सिंध हाई कोर्ट बहरिया टाउन वाक़े जे 33 मां 27 केस ख़ारिज कंदे ज़ेन शाह के फौरी तौर आज़ाद करण जो हुक्म ॾींदे 6 केसनि जा तफ़सील 28 सेप्टेम्बर ताईं तलब करे वरिता आहिनि। सिंध हाई कोर्ट में
बहरिया टाउन वाक़े जा 33 केस कॉम्प्रेसन मथां दाख़िल करण ख़िलाफ़ दरख़्वास्त ते ॿुधणी दौरान जस्टिस के आगा चयो त 27 केस ख़त्म करे 2 ॾींहनि में दहशतगर्दी ट्रोड़ अदालत में रिपोर्ट पेश कई वञे। जेकॾहिं केसनि में को बि माण्हू क़ैद आहे त खेसि आज़ाद कयो वञे। सिंध हाई कोर्ट बहरिया टाउन वाक़े जे 33 मां 27 केसनि खे ख़ारिज कंदे ज़ैन शाह खे फौरी तौर आज़ाद करण जो हुकुम ॾिनो आहे।